जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 6:30 हो गए हवय अउ ओती बर मैं खाना पीना के तैयारी करत हूँ। तो का बनात हूँ आज मैं दिखात हूँ। पता नहीं, मैं अपन जानत हूँ तो मैं कभू बनाए नहीं, वैसे लगथे मोला, लेकिन अम्मा बताइस ऐसे ऐसे बनाबे कहिके, है ना। अउ काय तेरे दिखात हूँ मैं आप मन ला। तेती बर टमाटर डाले हूँ अउ मसाला वगैरह, मसाला नहीं डाले हूँ, हल्दी मिर्चा सब डला गे हवय। तो ये है खेक्सा के सब्जी, मतलब भुंजिया भुंजत हवा अउ आलू उलू कुछ नहीं डाले हूँ, नहीं तो आलू चना ये सब डाल के बनाथे कहत रहिसे, करेला का, है ना। खेक्सा सब्जी, खेक्सा। कौन कौन खेक्सा खेक्सी खाता बताहा कमेंट करके। ये छोटे छोटे रहिथे ओला खेक्सी कहिथे, अउ जो बड़े बड़े रहिथे ना, ओला खेक्सा कहिथे, है ना। अउ ऐसे खाए बर खाए हँव मैं हा, लेकिन बनाए नहीं हँव। अम्मा ह बनावे ना तो दो दो फुटका कर देवय अउ पूरा मसाला भर, मसाला मतलब मसाला वाले बना के ना फिर बनावय। एमा दाल चढ़ा दे हन, तुहर मामा ह बिल्कुल नहीं खावय, नहीं खाव कहि दिस हवय। अउ तो ओखर बाद दाल चढ़ाए ना, चटनी पीस देबो। अउ खाली हम मन भुंजिया कस बनाबो अउ दाल अउ भुंजिया करके खाबो। तो चलो फिर एमा मसाला वगैरह भी डाल देथन थोड़ा सा, तेला भुंजान देथन थोड़ा सा अच्छा से, है ना। फिर धनिया पत्ती डाल दी। एती चाय बना के पिए हन। अउ आज ना मैं करौंदा के चटनी पीसे रहेंव, दिखात हँव मतलब खाए हवन अउ बचे थोड़ा सा। मस्त लगिस हे अमसुर अमसुर, लहसुन मिर्चा नमक अउ करौंदा डाल के पीसे रहेंव। अम्मा एती बने दे दिया के तैयारी करत हे। पहिली ना बरे बुराए वाले बाती रहिस हे बहुत दिन में, अब अइसने वाले हो गए, तब अइसना बाती बना। ओ दिवाली समय मिलथे बाती दुकान में। अभी भी मिलत होही, लेकिन हमन बाती नहीं कह रहे ना, हमन हा होनी कह रहे हैं। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 8:30 हो गए हवय अउ ओती बर पानी देखा सकत हो, झिपिर झिपिर दिन भर गिरत हवय। सुबह से गिरत हवय, सुबह से पानी गिरत हवय। अउ अम्मा अभी तावा ल मांजत हवय, रोटी बनाबो। देखा ले, देखो काय हो गए, समझ नहीं आथे मोला। है ना, तो तावा ल मांज के दिए, ओकर बाद रोटी बनाहूँ। तुहर मामा गए हे अभी फ्रेश होए बर, है ना, नहाई धोई, फिर ना नाश्ता करके जाही। अउ पापा चल दे आज स्कूल, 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 स्कूल चल दिए हो। आटा सना गे हे। चलो फिर जल्दी से बनाथन रोटी, लहसुन मिर्चा के चटनी। तो संगवारी हो, अभी 10 बजे बर 20 मिनट बाकी हे अउ नाश्ता पानी हो गए, है ना। अउ तुहर मामा चल दे, कब के हो गए। अउ मैं ह एती बर जाला वाला सब ला साफ करवाए हँव, है ना। अउ अभी बेडशीट मन ला चेंज करहूँ कहत हँव, बहुत दिन हो गए बिछे। अउ पानी बरसात में तो ज़्यादा दिन मोला मज़ा नहीं आवे, एकदम कैसे कैसे लगथे, सिताए सिताए टाइप भी लगथे। अच्छा धूप करते त सब गद्दा उद्दा सब ला सुखो देते, वैसे लगत हे। हाँ, तो अभी सब बेडशीट मन ला चेंज कर देथँव अउ कचरा कवर मन ला, हाँ, निकाल के रख देथँव। अम्मा के मोबाइल अउ बोरो प्लस हमेशा बिस्तर में रखा रहिथे अउ रखे रहिथे इसने। तो एती वाले दे भी जमा हे थोड़ा से सब ओमन ला ना, अउ पानी थोड़ा छोड़े से धूप करते तो धोए रहिसे एमन ला, एमा बांध के रखे हो हमर पास के कंबल मन ला, तो वो साफ हे अभी। तो चलो मैं बेडशीट मन ला अलमारी ले निकाल ली हूँ दो ठो, एला ऊपर ओ रूम में बिछाहूँ, एला ए रूम में बिछाहूँ, तो दोनों बिछा देथँव, है ना। अउ कल तो संडे, आज सैटरडे हवय, कल संडे हे, कल हरेली तिहार भी हवय, है ना। तो चलो, ऐसे भी तिहार बार आवत हे, थोड़ा साफ सफाई तो करना चाहिए। तो चलो मैं साफ कर लेथँव, ओकर बाद फिर मिलथँव आप मन से। मतलब बेडशीट ला चेंज कर लेथँव, ओकर बाद मिलथँव आप मन से। संगवारी हो, एती मैं हा बेडशीट ला चेंज कर दिया, तकिया कवर मन ला भी ये दे बदल दिए हँव, है ना। एहू डहर थोकन साफ साफ दिखत हे, जाला ओमन ला सब साफ करवाए हन तो थोड़ा ठीक दिखत हे, है ना। ऐसने साफ साफ अच्छा लगथे। अउ अभी एती बर एती हो गे, झाड़ू लग गे हवय। है ना, एहू कति जाला वाला साफ करे, खाना पीना के भी तैयारी करत हव। एती बर अभी नहीं बाहर आए हवय, बचे हवय। अउ एती बर दे कूलर ला साफ करे हव सब ला, अउ एती बर ऊपर के बेडशीट ला लगा दिए हवं। एमन ला भी जमाहूँ बाद में फेर घुसर के, अभी नहीं घुसरंव मच्छरदानी के अंदर। ए ना 1 फीट बड़े हे ना, तेखर ले थोड़ा से गद्दा मन ला मुड़ मुड़ गे हवय, है ना, काबर के 6 बाई 6 के हवय, तो डबल बेड में ठीक आतिस हे, मोर ह 7 बाई 6 के हवय, 7 फीट हे से, ऐसे ओखर लंबाई हे, 1 फीट एक्स्ट्रा हे, 4 हवय, ये वाले हे बड़े, वो 3 हे, तेखर ले तो थोड़ा से मोड़ मोड़ के काम चलाथन, काम चल जाही ऐसे। अउ एती सूट रखा हे मोर, कल पहिने रहे होते। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से, झाड़ू उड़ू लगा लेथन अउ ओती बर खाना पीना के भी तैयारी कर लेथन जी। एती प्याज रख ले हव, आज मसूर अउ प्याज बनी। ये दे एखर ऊपर ला साफ करवाना हे, सब डब्बा डिब्बी मन रखा हे मैं। तो संगवारी, एती बर मैं खाना पीना के तैयारी करत हव, अउ अम्मा का करत हे, वो दिखात हव आप मन ला, ठीक है। तो एती बर पाइप लमे रिहिस हवय, है ना, अउ एती पानी लेगत हवय। पानी बरसात म मजा मारत हव कहत हे ना। एती बर सब ला धोवत हे, देखी के। ये ले, एती गंदा हो गे रिहिस हे ना, त सब ला हटा के अउ पूरा एदे धोइस हे, एदे फिनाइल वाले पानी रखे हवय, डाल के मस्त धोहूँ कहत हे। पता, हमर घर म ना सामान के कमी बस नहीं हो, जतके अउ फेंकथन ना, तहाँ ओतके अउ भरा जथे। अब काम के होही, कहीं कमा है, वो रखत रखो। दे मला ना, मैं हाँ, ये लगाहूँ कहिके रखे हव मनी प्लांट ला, तो अभी दे मेरे ग्लासेच में हवय दे। एमा गोंदा दौना लगे हवय। अतका कन कचरा हे दे, देखत हे एक दिन म। अभी अउ हवा करत जाही, तहाँ फेर अउ पूरा खरकनेर के गिरत जाही। बहुत ही बल्ला बहरत हवय अभी। फेर दे पानी डाली, फिनाइल पानी में। अब थोड़ा साफ दिखत हे, सुखाही त अउ साफ हो जाही। बहुत गिर गे पानी, अब थोड़ा छोड़ देते त अच्छा लगते। देखत अब इतके फेर रद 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 गिरिस हे, अब फेर अभी थोड़ा छोड़े हे, हाँ, फेर गिरे से छिनकत हेवय। तो चलो फिर हम खाना बनाथन भाई, पापा आ जाही फिर। तो संगवारी हो, अभी 1 बज के 40 मिनट हो गए हे, है ना। अउ हमन खाना पीना खा डरे। ये जो तुहर मामा आइसे 1 बजे, एकर वेट करत रहेन, आही त खाबो कहिके। अउ पापा ह खा डले हे, खा के ओमेर बैठे रेंगान म, अउ हमन खाथन, खा डलेन, मैं अउ तुहर मामा खा डलेन। ईयरफोन ला ठूस ले, मोबाइल चलाथे, देखा, चार्जिंग मैं चढ़ाथव ना, अउ चलाथे वो। एती बर थारी बर्तन मन रखा हे, अउ अम्मा भी खाथे धीरे धीरे, बैठे हवय। अउ पानी भी एकदम रद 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 गिरते छे, अउ नहीं छोड़ा हुआ, पूरा झड़ी कर दे हवय। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। आप मन कति पानी कइसना हे, कमेंट करके बताहा, काखर काखर कति कोन कोन गांव में गिरत हे तेला। हमर गांव में तो मतलब जेन दिन ले सावन स्टार्ट होए हे ना, ओ दिन ले शाम कन 5 बजे ले गिरत हे, तेना गिरतेच हवय। थोड़ा बहुत ऐसे बीच बीच में एक आध दू पइत करिस ना धूप, है ना, तहाँ फिर एक दिन बस करे धूप, तहाँ फिर गिरत हे। तेन हवे दे तीसरा सोमवार आ जाही परसों। परसों ले अब गिरतेच हवय। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, अभी रात के 9 बजे हमन खाना पीना खा डले हन, एती बर आहे तिहार माने। रिया हरेली तिहार माने आगे देखे। है ना? गेड़ी चढ़बे त? चढ़े जगह। अउ तुहर, हाँ, तुहर मामा एती गाना सुनाथे, का गाना सुनाथे, सुना दे अच्छा से। सावन महीना पहुना बना के आए, अउ हमला हरेली के मिल गए हे संगवारी हो, खर्चा पानी। हाँ, पैसा मिल गए, तेखर ले वो पर्स ल धरे हे। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से, खाना पीना हो गए, अब सोए बसे की तैयारी, 9 बज गए हवय। ऐसे भी सोन नहीं, आधा घंटा भी अउ बैठबो, ओकर बाद फिर सोबो। बाद में मिलथन। ओ बाबू।